जय धर्मे। जय धर्मे। बहुत ही दव ले कि इन्ना सचमुच जो कुरकुरा पद्दा की धरती नू कैलाश उराँव धर्म बाबस रासी एड़पन शक्ति झंडा इया लक्की रई। ई पद्दा नू मिशन बना बना मुंजुरा कालक केरनर कुँड़ुख़र, हिन्दू मना मना मुंजुरा केरर, कुँड़ुख़र कुछ कुछ रअनर, तो आर भी पूरा मिशन या ईसाई टाइप गही दिम डूर लखन रई। आर इन्ना इन्ना ठीक नना गे करीब करीब 1 साल ती एम बुधनी धर्म आयो गने संगे संगे नना खलक करदम और इन्ना एरना नू लग्गा लगी बहुत आलर गही समझदारी बरचा केरा। इन्ना प्रत्येक 21 तारीख के एंग्है एड़पा कानर, हापामुनी 5 तारीख के कानर, बेटहार 13 तारीख कानर और ई कुरकुरा पद्दा की धरती नू अक्कु प्रत्येक महीना 17 तारीख के सारना एड़पा शाखा नंबर 9 नू भी आयोजन मनो। तो एम अक्कुन होरमारिन बआ चाहोन कि नम्है समाज समटा गे, नम्है धर्म ता आलारिन समटा गे, इन्ना बहुत जरूरी रई कि नम्है समाज नू गुरु रहना चाहिए। से इन्ना ओन्टा गुरु पूजा मन्ना की तैयारी मना लक्की रई, 9 और 10 जुलाई के बरके। और नम्है जो गुरु केवल मा रहचकन ती नाम तितिर बितिर मंजकत केरकत, नम्है पद्दा पद्दा नू गुरु रअनर, लेकिन समाजन नाम समटा पोल्लर, कोंड़ा पोल्लर, गड़बड़ मंजर केरर। अक्कु नमा गे धर्म गुरु बहुत जरूरी रई। तो होरमा में मिलजुल के एम ख़ेख़ेल पूजा ननोम और धरती ती आशीर्वाद ननोम। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, एरर ना हो। हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। धरती आयो। धरती आयो। हे मोहरमा जो।